तो तर गई हो सुंदर बर पानी हो अपना राजाओं के प्यार में सावन हम तो तर गई हो सुंदर बर पानी हो। यूट्यूबर चैनल वाला भाई लोग रहे लेके हम निकल दे दे हड़बड़ा के बाद देख हम बानी न होगे तारा लोग खाते गीत दिया एगो पहले सुना तनी गनई बिगाड़ देले तनी गरम कर दे गनैया के सपना के बात सही होला ना ना सपना देखम नु हां भूसा घर में काहे न सुतल होखी हां आ सपना देखम के मिठाई के दुकान पर गइल बनी हां तू छाता जिलेबी खाता नहीं सपने में दूगो रसगुल्ला खा गई नहीं सपने में दूगो समोसा घोट गई नहीं सपने में आ नींद टूटी त देखम के मुंह में कूटी गई बा हां सपने में ढेर के मनोहर भैया सपना के बाद सही हो जाला नौका नौका लइकवन के हां सपने में माले गिर जाला एगो लड़की सपना देखली देख के का कहतारी हाय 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 ए भौजी ये भौजी अरे तो सपना देखनी है कैसन सपना देखनी कि हमर बलमुआ आइल बाड़े हां जवानी चढ़ल बा हां हमरा के गोदी में उठाइले हां टेलर दिखाइले हां फिल्म ना देखन हाय हाय तले निनिए टूट गइले एकर बाद एगो पूर्वी एकर बाद यूट्यूबर भाई खाती के काई एगो संजय भैया देख लिए हम झारखंड के दिखाई में नृत्य कैसन होला ओने के हां उस सब सुदर्शन जब तो अलग क्वालिटी है हाय का करी है ए बुढ़ा कबूतर हां ए बुढ़ा कबूतर रजा ढोलन एक्सपायरी डेट के दवाई हां ये एक्सपायरी डेट हो गइले दही में घी दुकान में रखबो करम त जगह टाणी हां आ केकरो दे दे त रिएक्शन कर दे कब डगर जे के हो जाना ता न अबे के न तबे के हाउ बूढ़ी के कहनी कि तू छोड़ दब जाके बकरी राख ले 4 गो हां डांगर से बोका पोसवा लो बाचा दी 6-6 महीना में बेच के खई हो हां चलो तारे बब कट कटवा के ओठ लाली भाई बूढ़ के अपना ओठ लाली चाहिए हां हाथ ना में ओठ लाली लेवा करे बुझाता कि ऐसे कैसे बूढ़ घोड़ी अल्लाह लगा ननदी कहतरी हां कहताड़ी कि देखो नीर सपनवा रतिया देखो नी सपना रतिया देखो नी हो सपनवा रतिया देखो नी सपना रतिया कहलो न जाता बतिया कहलो न जाता बतिया कहलो न जाला बतिया ए भौजी देखोनी की चढ़ल पर जवानी रे कहानी का बतानी रे ए भौजी देखोनी की चढ़ल बा जवानी रे कहानी का बतानी रे भौजी देखो नी
रुपए के पुरस्कार भैया तनी हार्दिक हार्दिक प्रणाम करतनी। राहुल जी सीआरपीएफ देश के जवान परिश्रम करे ले तो हमनी के चैन के सांस लेला जाए। हाँ हाँ पद प्रतिशत बन रहे इनके तिलक रहा भगवान मंगल में बनौले रहे तिलक में बढ़िया बढ़िया कलाकार के बोला के चाहे एगो एक्सपायरी डेट के बोला देने ही दिक्कत कतरे भौजी बोला मुआ ही ले हाँ गोदी में बैठा के हम फिल्म देखावे हो हाँ रहा माला गइल बा गोदी भैया हमरा दुर्गेश सिंह जी राजा दुर्गेश सिंह 1000 रुपए के पुरस्कार देने हार्दिक हार्दिक प्रणाम। गोदी में बैठा के हमके फिल्म देखावे कोबो कोबो एने मोने हाथावर घुमा संजय भैया जमाना कहाँ गई आज कितना पहले ऑडियो का युग था आज वीडियो का युग हो गया है। हाँ पहले दर्शक आते थे श्रोता आते थे सुनने आज देखने आते हैं दर्शक तो देखेबे तो ना लोग रुकी तो देखा में और देखी 3 लाख के पेट बजवा तनी 600 रुपए पर खाली नाश्ता के दिया हई ले ले बनी हई देखी भाई बंडमरू बिगी होने लगे हई एगो बंडमरू लेके आइल बनी ई रामायण के साथ है एकरा के गुण के लोग बजावेला बंडमरू हैं बीडी बीडी डीबी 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 बताएं दुआरी लगाए वाला है हां एगो तबला लेके धांती लाना कोई के रुकी जी बताएं ए मैना सारा खेला सपने में होता ए तोता ए मैं चलन अलोता जा चोंच लड़ावा कही कही के मैना तोता कहीं कहीं के मैना तोता हम अकेले गइले अलोता हम अकेले कोयला लोटा कही कही के मैना तोता हम अकेले गइले अलोता ए भौजी तिहालर मुनरिया निशानी हो कहानी का पतानी रे हे भौजी तिहालर मुनरिया निशानी रे कहानी का पतानी रे भौजी दुल्हन रहे बीमार और दुल्हन रहे बीमार निरहुआ निरहुआ सटल रहे सुख चाहे समाज सटल रहे मांगता है समार सटल रहे दुल्हन रहे बीमार दुल्हन रहे बीमार निरहुआ निरहुआ सटल रहे सारा खेला सपना में हो रहा बा जगला में नहीं थे हाँ खतर के भौजी
हमरा के गोदी में उठैले हमर देह में गर्मी सता देला आ है औरी का कइले गर्मी सतावे हमारा छूटल पसीना हो हे गर्मी सतावे हमारा छूटल पसीना हो धड़कन तेज भइल धड़कल रसी धड़कन तेज भइल धड़कल रसी दोनों से मामला पटल दूर से मामला पटल उठावा में उठावा सटल उठावा में उठावा सटल दोनों से मामला पटल उठावा में उठावा सटल ए भौजी कोरा मेरे तो बवले कही के रानी हो कहानी का बतानी दे ए भौजी कोरा मेरे तो बवले कही के रानी हो कहानी का बतानी रे भौ सुतेला संगवा खटिया पे सुतेला संगवा खटिया पे जे दिया सजाई के सैयादी दिलावा मांगे कमछा बिछा सैयादी दिलावा सुतेला संगवा खटिया पे सुतेला संगवा खटिया पे दिया सजाई के सैयादी दिलावा मांगे ले कमछा सैयादी दिलावा अंतिम पद में कहते के भौजी टेलर देखनी फिल्म ना देखनी हां हां 5 मिनट तब ले निनिये टूट गई छानी में खोजतनी दलानी में खोजतनी कहीं बोलम्मा नहीं खन मिलते भौजी हाय हार टेलर देखवले फिल्म शुरू न भइल हो फिल्म शुरू न भइल हो तब ले टूटी गइल निंदिया सपना सपन रही रे गई सपना सपन रही रे गई नींद टूटल तो देखत तनी कि खाटी पर अकेले सुतल बनी मिलले ना मास्टर मुना मिलले ना मास्टर मुना झूठही के लगवल रे चूना झूठही के लगवल रे चूना मिलले ना मास्टर मुना झूठही के लगवल चूना ए भौजी खोजनी सुतर सनवा के पला
के पलानी रे कहानी का बताई रे भौजी अब संजय